अउ इहाँ अगर तैं हा विधायक कॉलोनी बनाए के प्रयास करेस, त अभी जेन रायपुर में विधायक कॉलोनी हे, तत्काल हमन खुसरबन वो विधायक कॉलोनी में, अउ उहाँ ओकर सामान ला फेंकबन अउ हमन कब्जा करबो। यहू ल नहीं छोड़न अउ वहू विधायक कॉलोनी ल कब्जा करबो। ये बात ला जान लो, अउ डरना बिल्कुल नहीं हे, बिल्कुल नहीं डरना हे। काकरो बाप के देह नहीं खात हन, 1000 ओकर मुंह में फेंक के मार देबो, लेकिन काकरो आगू में हाथ नहीं फैलान। 1000 रुपया देके हमर ऊपर में एहसान करत हे। हमर, देखो ये सरकार कितना निकम्मा नकारा हे। ये सरकार कर्जा में, तुमन ला जेन 1000 रुपया महतारी वंदन देथे ना, कर्जा लेथे बैंक से, तब तुमन ला 1000 रुपया महतारी वंदन देथे। लेकिन इही हमर छत्तीसगढ़ महतारी के भुइयां में बॉक्साइट हे, कोयला हे, हीरा हे, तांबा हे, मैगनीज हे, लोहा हे, सरी चीज हे। अउ ये मन ला कोड़ कोड़ के कोन लेगत हे? अडानी अंबानी। ये पैसा कहाँ जावत हे? ये पैसा में विकास काबर नहीं दिखत हे? का फैक्ट्री बनना ही विकास हे? जतना फैक्ट्री हे, सब घाटा में चलत हे। अब मैं पूछना चाहत हूं, फैक्ट्री बनही तब विकास होही? अरे।